आत्मा? अरे रह ना यार अम्मा बाबू, कोनो नहीं हे यार। अरे तो ओतका तो हमन आ जाबो गा, कतका टाइम लगही मार, जाबो आ जाबो। अरे मोर भाई, चल पहिली पीछू उछू कोला वोला कती देख लेथन, चेता देथन, चेता के जाना अलग रथे रे पगला, नहीं समझस तैं। ठीक है मेरे भाई, चलो तो फिर। अरे रुक ना गा, अकेला जाथस रे मोर भाई। वाह, का कुकरी हे भाई छोटे। अरे अंडा वंडा देथे का यार? अरे मेरे भाई, अंडा तो देबेच करही ओहा, लेकिन हमन तोला नहीं दे सकन एला। काबर यार छोटे? अरे एक दू ठा दे देबे तो का बिगड़ जाही यार? अरे बाजार के तो अंडा खाथन यार, लेकिन देसी, देसी होथे मेरे भाई। देख यार चंडोला के आत्मा, अम्मा तो मेर दिखत नहीं हे। अब बिना बताए ओला चल दहाँ, त लाठी सूटी न जाने का का लेके आ जाही मोला मारे ल ओहा। एकर बर मोर भाई, चलो कोठा कती ला देख लेथन, ओती होही त ठीक, नहीं होही त सीधा तालाब चलेंगे, ठीक है? बना तोर मन के भाई, मैं का कहूँ यार। ठीक है ना यार, ठीक है ना। अरे यार, इहू कती नहीं दिखत हे यार, घाम बढ़त जात हे, अइसने हम तालाब कैसे जेबो यार? हैं, बता चंडोला के आत्मा। देख भाई छोटे, मैं तो जात हूँ भाई, तैं अपन अम्मा ल देखत रहिबे भाई, तैं अपन अम्मा के डर में जा नहीं सकस भैया। अउ ज्यादा टाइम होही त मोर अम्मा मोला दोहन गारही, तेकर ले मेरे भाई जात हँव, डूब बुड़ा बुड़ के आ जाबो गा। वाह मेरे भाई वाह, यही दोस्ती है, यही दोस्ती है। अरे रह ना भैया, अरे अगल बगल कहूँ मेर तो होही गा, देख लेथँव अम्मा ला। अरे चेता दहाँ रे भाई, एकनी चेताना जरूरी है घर के सियान ला, हाँ। न एती दिखत हे तोर अम्मा हा, न ओती दिखत हे तोर अम्मा हा। अब मरही आदमी हे गा, हैं? ले भाई छोटे, तैं आत रहिबे, मैं तलावे में तोला अगोरहाँ रे भाई। ये अम्मा वो, अम्मा, अरे कती हस ओ? अरे मैं तलाव ले आत हों रे भाई, जल्दी आ जहाँ जल्दी। सुनत होबे त सुन ले, नहीं त जहाँ महा नहीं लगा ज्यादा टाइम। मोर भाई, अरे यार, तोर अम्मा पारा मोहल्ला में गए होही यार, ककरो गए यार, त समझत काबर नहीं हस? अरे देख बुड़ान, दू बुड़ान बुड़ना हे, आते आना हे रे पगला। अरे का हे, पानी ह कम हो गए तालाब के। अरे पानी अच्छा तो कम होए हे ना, पूरा अटा तो नहीं गए हे। अरे कोई बात नहीं, चलते हैं ना यार, रुक ना यार थोड़ा यार। अरे रुके के बात नहीं है रे छोटे। त का बात है? अरे मोर भाई, एमा भैंसिन भैंसा मन आके बुड़ जाथे यार, भैंसिन भैंसा गरुआ हो गे आके, अरे उहू मन ला गर्मी लगथे मेरे भाई, ओइच म चिभोरा रथे, यहाँ लद्दी लद्दी, यहाँ लद्दी, दइहा मइहा हो जाथे पानी ह यार, तोला का बताओं। अरे त कोई बात नहीं ना मेरे भाई, अरे भैंसा गरुआ के जाए ले पहली हमन चुपे चुप डूब के आ जाबो यार, त समझत काबर नहीं हस? देख भाई छोटे, मैं नहीं अगोरा यार, साफ बोलना, खुश रहना मेरे भाई। मैं तो जात हूँ, जाना है तो चल। अरे रुक, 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 महूँ जहाँ रे। मैं कब छेके हूँ? ए बे, हो गे ना बूता, हैं? तोला पहली बोलत रहे यार। अरे यार, मैं जानबूझ के लेट तो नहीं करे हूँ। अरे तोर लेट के चक्कर में पूरा यहाँ लेट फेट सेट हो गए। अब पूरा भैंसा मन बुड़ गए हैं। अभी मैं छिछी करही, सुसु करही, अब ओकरेच मन हे यार, हैं? पूरा दइहा मइहा एती तेती देख, कैसना पीला दिखत हे, पानी दिखत हे। मरही आदमी का करही? चल वो कोंटा म चली। सुन न संगी, ओ कोंटा जाई कि दो कोंटा जाई, सब कती तो इच मन भावा यार। सुन न यार चंडोला के आत्मा, एक बात कहूँ, नाराज तो नहीं होबे? अरे बता ना यार, नाराज तो कर ही डारे हस, अउ का नाराज करबे? मोर भाई, कल आ जाबो यार, बात समझ यार। हाँ, हाँ, काल आ जाबो, परों दिन आ जाबो, संझा आ जाबो, अब जब भी आबो, अइच म तलहा पानी म तो नहाना हे, काबर पूछ? अरे अभी मन बिहनहा नहा धो के जात हे, फेर ओती थके मांदे चर बुल के आही, फेर तहाँ एमा नहाही। अरे यार छोटे, तोर चक्कर म ना का बताओं मैं हा। जात हों रे भाई, का करहा रे भाई, घरे म झिलक लहा। ठीक कहत हस यार, महूँ घरे म झिलक लहा।